जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले दिल्ली म मुलाकात करही। बिहार म नीतीश कुमार ला सरकार चलाते 15 साल पूरा होही, पार्टी मन जम के जश्न मनाही। यूपी चुनाव बर समाजवादी पार्टी अउ राष्ट्रीय लोकदल म समझौता, रालोद ला 40 सीट दे बर सहमति। अमेठी म बनही 6 लाख ले ज्यादा AK-203 assault rifle. Putin के भारत दौरा ले पहिले 5000 करोड़ के डील क्लियर। टूरिज्म ला बूस्ट दिही भारत गौरव ट्रेन, 180 नवा ट्रेन चलाही रेलवे, यात्री मन ला लोकल ट्रांसपोर्ट, होटल जैसी मिलही सुविधा। छत्तीसगढ़ ह मांगिस कोरोना के बूस्टर डोज, सिंहदेव ह केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ला चिट्ठी म लिखिस, 6 ले 9 महीना म खत्म होथे इम्यूनिटी। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के सबो एमपी ला पत्र लिखिन, संसद में किसानन के मुद्दा उठाए के आग्रह करिन। इमरजेंसी रिजर्व ले तेल दिही सरकार, सस्ता हो सकत हे पेट्रोल डीजल। न्यूजीलैंड के खिलाफ टेस्ट सीरीज ले केएल राहुल बाहर, सूर्यकुमार टीम म। तीसरा ट्रायल के नतीजा, कोरोना के खिलाफ 78 प्रतिशत असरदार रहिस कोवैक्सीन। अइसन ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।